स्तुती मसाला प्रेझेंट्स आमगेल वसरी हाजे आईची संचिकेक हांव सगळ्यांक स्वागत करता. आतां रांदप करचें मस्त सुलभ जाला ते कशें म्हळ्यार नुत बशील कडेन न्ही जाल्यार आमगेले वसरीचे जावची तसल रेसिपीज पळोवन खंडीत जावनूय सुलभ जाला म्हणून हांव लेखता. हें प्रोग्राम एवरी ट्यूजडे नम टीव्ही 7:30 चलता आनी यूट्यूब आमगेले यूथ ऑफ GSB पेजारी तुमकां पळोवचा मेळटा. खंडीत जावन पळोवन लायक एंड शेअर कराची. आयचे एपिसोडाक आमगे लोटासाची बोळा गीता सुधीर कामथानी हांकां आमगेल्या एपिसोडाक हांव स्वागत करता. सो आयजी कसं तुम्ही कोण दाखयता आसा आमकां? आज आमगेले कारकळची स्पेशल कारत्या कुडको. ओके सो हांनी आमगेल पडू तिरुपती म्हळ्यार तसं क्षेत्राचे कारकळा दुखून येवन आमकां एक स्पेशालिटी कोण दाखयता आसाची खंडीत जावन नोट करायची ही रेसिपी. कसं पुरय जाऊ काय करात्या कुडक्याक? करात्या कुडक्याक फस्टाक कराते ते हांव कुडकेक कोण दवरलां. मागीर घाटी मिरसांग नारळेल तेल चिंचांबा कोळ कांड दवरलां. मिठा पिट्टी तर्नी मिरसांग आनी गोड मागीर कोथंबरी चिंचांब थोडे कोळ कांड दवरलां हांवें. सासम मेथी हळदी पिट्टी स्तुती तांगेले आनी करबेव वय. सो कुडको म्हळ्यार विषय कसो येतो? कुडको म्हळ्यार ते खाता ना ते कुडको खावका आतां मस्त सन कुडके जेवचा ना इतले इतले व्हड कुडको जेवका आनी ते चब्बून खावची पडटा एक नमूना टेस्ट येता. फस्टाक चिंचांबा कोळू घाल न्हू तंतू चिंचांबा कोळान तुचे आमी शिजोवची ते. फस्टाक चिंचांबा कोळू घालचे. ओके तंतूचे आमी शिजोवचे ना ते मागीर साधारण कितली चिंचांबा एक व्हड लेमन साइज? वय म्हळ्यार हे तिखशे आमशे गोडशे तशे लायक आयटम तशे हांव न्हू साधारण आमगेले चाट उडगास म्हळ्यार नॉनचीशे एक नमूने. हे तुमी कितले दीस दवरला रे एक वार ते दवरला कांय जायना. फ्रिजा दवरून सोडयत वय फ्रिजा दवरून सोड भायर दवरू जायना. भायर 2 दीस दवरता कांय जायना. वय वय चोक ताजी कोडसाण कसले येना पुरा नमन्याची टेस्ट गोड तीक आनी कराते जिवाकय चांग. वय वय ताजी बी घालची तसले एक फर्स्ट टाइम आमी बी समेत घालची ताजी या रेसिपीन ऑथेंटिक जावन आसची रेसिपीन तू बी समेत घालची. वय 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 हे म्हळ्यार म्हाका मिगेल मायन शिकयला. ओके तशी सो हे घालले चिंचांबा कोळू तांतू भितर हे कराते घालता. वय डायरेक्ट कराते घालता. आनी कसं म्हळ्यार तर्नी मिरसांग तर्नी मिरसांग तिखसाणीक. वय त्या तर्नी मिरसांग जाल्यार तशीची त्या पांक येता ना त्या तर्नी मिरसांगे चब्बून खावे तितले लायक जाता. वय म्हाका तर्नी मिरसांग येता पण म्हणटनाची एक तोंडा उदयता मस्त एक चाट स्टाईल एक तिखशे मिरशे एक नमूने नॉनची टाइप ओके आमशे. वय वय आमशे गोडशे हे आता चिंचांबा कोळा भितर आमी शिजोवचे. वय वय कितली वेळ शिजोवपाक साधारण? हे पुरो म्हळ्यार प्रोसेस मस्त वेळ लागता की ना एक 15-20 मिनिट भितर जाता. म्हळ्यार पांक ಸ್ವಲ್ಪ ಲೈಟ್ गोड घालवस याची शिजका चिके शिजून येता ना मागीर ताका गोड आनी घालवस. आतां हे शिजता ना आमी ताका एक पिट्टी घालवस त्या पिट्टेक भाजून घेवका. तर्नी मिरसांग घालवस मिरसांगे घालवस. वय दोन्ही घालका त्या पिट्टीक इंग्रेडियंट्स आमी भाजूका ते फ्रेश भाजील तितले लायक म्हळ्यार पण बोळ आनी लास्ट घालची ते फर्स्ट घालू ना मंदन कोरची वळारी ची पिट्टी कोरका सुरेरी कोण दवरला ताजे टेस्ट बता. वय कोथंबरी आनी थोडीची मेथी एक वय थोडे मेथी. वय वय थोडी कोथंबरी घालता मला ताजी फ्लेवर अशी याची. तुम्ही साधारण तुमगेले दोळ्या हळतार करची दिसता ना. सो अशीच आमी आता एक फर्स्ट जर्नल करची म्हणजे एक साधारण मिरसांगे घालका ओटूची भाजशे फर्स्ट टाइम करतले आणि 2 टेबल स्पून कोथंबरी कोथंबरीची केचड 3 चमचे घालूचे मला ते फ्लेवर लायक कोथंबरीचे. सोई कसले घालू ना मासोल म्हळ्यार यांची आजी पिट्टी ते गोड घालता ना माझ्या ते गोड घालता ताजे पांक थोडे तेल घालता. हे नॉनच्या बदला वाडची तसल एक नॉनच्या मणकेची ಕೆಲವು जन पोळ्या बुड्डन खाताची पण पोळ्याने लाय जाता बुड्डन खावच्याक. गोडशे तिखशे मिरशे आमशे पूरा म्हणता एक साधारण पूरा जनान खावची तसली इवन चरडू मला पेजे बार लाय जाता. आता काही आम्ही भोव नाहीले तोंड चप्पी जाला तसल टाइम रेडी कोण दवरला फ्रिजान तो आईल कुळे पेजे ओट मला बार चीज जाता.
हे तुम्ही कुकरांत शिजो इतकी ना पकडली ना त्या पिचकी जाते जोर या जाऊच्या जोर शिजून वय वय ओटा त्या मुक्काल वाशी शित्त म्हणता ना गोड घाल का ताका हा करत घेऊची आणि तू कसं यास की म्हणारी पाचवेची करा ते वय तश वय कसं मस्त तू या जेललशी नाही पिकल गट्टी शी जाय जाय ना ना गट्टी जाऊ पिकल जाय वय, ना पिकल जाय हळदू आणि जलल पुरे ना जाय जाय ना जाय ना म्हणार ಕೆಲವು आम्ही नव रेसिपी ट्राय करताना वय. हे सनसन विषय पुरो वय, गाजर का वय. करा त्याच म्हणून कोण घाल गो म्हण जाईन तशी म्हणताच मागीर तशी निमगिल क्वेश्चन ಮಿಗಲ್ ಮಾಯಿ ಅಂತೂ ಬಾರಿ ಫೇಮಸ್ ಹಾ. ಕರತ ಕುಡ್ಕೊಂಬಳರಿ ತಿಗಲ್ಲ म्हण तशी नाव आमगेलंग सो कारकळच तुम्ही वय म्हणता ना त्यांची कार्तिक पुनव मस्त फेमस वय वय कशी तुमच्या ते पुराय तुम्ही मस्त तांत भितर असच की देवस्थानाच्या अंतू तुमच्या ऍक्टिव्हिटीज आणि वय आम GSB महिला विभागाचे अध्यक्ष जाऊन 1 वर्ष जाल्ले मागीर भजना मंडळी आमगेले भजन आम्ही सुमार एक 4 वर्ष तकून पद्मावती महिला भजना मंडळी म्हणून स्टार्ट झाला बट आम योगेश किणी हंगेलागी मास्टर मामा लागी एक 14 वर्ष तकून भजन शिकतास वय मला मिगेल चेडवा घेऊन वच्चेशिला तशी तांगेल ಒಟ್ಟು वत्ताना ताई आवाय बैसून शिकून तांगेल एक शिष्य म्हणे सो एक महिला मंडळीचे अध्यक्ष म्हणतानाच आमकां कळतं तांगेल्या पर्सनॅलिटी कितली वर्सटाईल अस म्हणून सो तुम्ही विंगड सोशल ऍक्टिव्हिटीज आमची मस्त हांव रोटरी भितर रोटेरियन जावन आस रेड क्रॉसा भितर एक मेंबर जावन आस सो आमगेल पुरा एपिसोड साधारण असल मल्टी टॅलेंटेड सेलिब्रिटी म्हणून येता आमगेल समाजाचे सकडे येतच अची आणि चड जनान प्रोत्साह घेऊन येऊ का नव आणि काही चड जनान तंगिली वसरशी फील करून कुकिंग करका सो कुकिंग आणि तुमगेल मेन इंटरेस्ट असतो वय हांव मला सान प्रयरी शिकला 12-13 वर्ष म्हणताना रंधप स्टार्ट केला ओके त्यात मस्त भंय आशिल म्हाका रंधप करताना कुकर विजल येयला माझी मुळा बशी आशिला त्या येत्तर उठाचे आशिला बट तलारी आजी त्या पुरा एक जाऊन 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 इतले एक रंधप कंगा येऊची तशी जाली सो तुम्ही शिकोवचें न्ही की करूक येता रांदपणी करचें वय मिगल दुवे हांव शिकयता मिगल धाकली दुवा मलगड दुवा दोग जाण हांव नातील तेन्ना वय करताच वय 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 त्याच्या आणि त्यावेळी ऑथेंटिक रेसिपीज आमगेला तर मस्त विसरतच जन पुरा नव टायपाचे नॉर्थ इंडियन येता पुरे मस्त करताची मस्त थँक्स तुमकां हे एक लायक इनोवेटिव्ह रेसिपी आमकी हे नवेची शिकून दिलेला मोस्टली कारकळान साधारण पुरे जन कारकळा साधारण जन गोतस वय वय ऐकले हांव पुढे कुडको म्हणून चिक्की बज्जो हा चिके फ्लेम हाई करका की ते करपूचा ना नवे करपूजा ना चिके तांबडेशे जाव आणि एक 2 मिनिट बदलार पुरो कुरकुरी जाव का हाका म्हळ्यार कुमटे मिरसांगा यूज करच्यो वय वय गाठी मिरसांगाची हे सांगुडी कमी तर मिरसांगाला वय वय करेक्ट आणि कलर लायक येता या गल्लल निमित्त ताजे कलर एक नमूने पुरो बजिल पुरो वय बरोबर आणि या पिटी करका मिक्सरी ओके होडन मेन फ्लेवर ताजी या पिट्टी फ्रेश जल फ्रेश जल तिथलं लायक आणि जल तिथली लास्ट घाल का मला पुरा जाऊन जतरी मस्त वेळ कतकत काढून जी पिट्टी घालतरी वय जस्ट आणि ते 2-3 दिवसांनी आणि काही रुची जेवची वय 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 रुची जात मला समज आणून घेता आणि अंतुल तर मी सांगते तशीची खावेत त्याला केलं होतं नी मी सांग जोर ती केली असते त्यातनं या गाठी मिरसांग ಸ್ವಲ್ಪ उणी केला जायला त्यात मला आमका पूड यूज करून तशी मिरसांग यूज केलेला एक हुनस चिक्की निवो नो मगर पिटी हां जाय सो लानी जाऊन पिटी जाऊ का वय वय लानी मला मस्त ला चिक्की पेशे करकरीशे सो फ्रेश वाटू का वय वय फ्रेश वाटू कमनातला ताजी त्या परंबोळ होता विंगड केलो आम्ही आपला पिटी रेडी करून तस जाय ना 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 म्हणता नी कोण दवर येत तला रे आमक ते सगळे डिशेस कोण रेडी कोण दवरला रे फ्रिज दवरला केन जाऊ का काणो खावेत आम्ही कोर्न फॉरेन ते पेटयतात मिगल भैयान वतना मिगल मायन कोर्न दिवचास आणि मेन कसं मला सोय आणि घालना ना ना वय वय नाही गोड्डा पांक येत ना तशेले वय वय मीठ घालता मीठ घालनी शिलावता वाडे अर्ध चिकेची या जाव म्हणून सांगू वय वय मीठ घाललं साधारण सुकेश जाऊ का ते पुरा आटून नाही आता गोड घालता हां त्यांना उदा जाता वय वय आता थोडे गोड घालया मेन कसं मला चिकेची कारण त्या बाव येऊ का बाव येऊ का वय चिके बाव येत तरी मागीर आम्ही घालला रे
तेदना भाव म्हणा ते ग्रीन असेल वय त्याची चिके कलर वय चेंज चेंज जाऊ का वय वय चिके मऊशे जाऊ का मागीर आता आमी गोड घालता न्हू वय ओव्हर शिजून बेजे जेवचे ना चिके ना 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 चिके उज्जू सान करी ओके म्हण आता या गोड घाली ना चिके हा बट या एक पटी खाल्लेला वापस निमून रेसिपी करतात इतले पूर गोड त्याची प्रोसेस पळयतना वय, कळतं वय. मस्त टेस्टी लायक वय. डिश आहे म्हणून आता या चिके गोड उद्दाचेले कोडले वय एक ಕತ್ಕತ್ ಆಯ್ತಾ ಸ್ವಲ್ಪ ರೋಸು ಸೋಯತ್ತ ಪಾಂಕು ಸೋಯತ್ತ ನಮ್ನೆ मागीर आमी लास्टाक पिठी अशी घालची लायकी रव करून घालत कंचे गोडाच्या ना ना आमी गोड डायरेक्ट घालचे मला थोडे खारत शित्त नव्हतं भितरी आणि मेळण्यात मग वय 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 आणि तुमगेल हॉबीज आणि कसं हॉबीज मला क्राफ्ट आणि करता कसं क्राफ्ट क्राफ्ट मला पेपराचे कसं क्राफ्ट करता बॉटल पुरा अशी पुरा कसले मेळणारे ते पळो भितर दांत भितर कसले म्हाका कसं आयडिया येता ते हांव करता राबता सो मस्त क्रिएटिव्ह जावन आसाची मागीर आतां हांव कसं म्हळ्यार चेडू हांका एक वर्स तकून एक 40 चेडू वर्साची बालगोकुल म्हणून एक स्टार्ट केला 1 वर्स 3 महिने जाले चेडू हांका योगा हांव शिकले योगा वत्त आशिल्ले निरंतर योगा केंद्राक ते योग शिकिल्ले ते परत यूज जाले चेडू 15 मिनिट योगासन भगवद्गीते काणी सांगची एक म्हळ्यार वारा एक दीस सॅटर्डे 2:30 to 3:30 चेडू हांव ते करता भजन शिकयता तांकां फ्री जावन म्हळ्यार आक दुडवा म्हणणे म्हाका एक नमने खुश मेळटा वय खुशी जाता मिगेले घर कड करचे वय मागीर महिना एक गेस्ट पळयता म्हळ्यार हांवें मिगेले तोंड पळोवन तांकां बोर जाता वय तशी महिना एक तुमगेले गांवां देखून एकली आपयलें सो ड्रॉइंग फेसबुकार पळोवन तिका खुश येवन म्हाका हांव कॉन्टॅक्ट करून तिका आपयलें तीन येवन एक दीस ड्रॉइंग आनी पुरो करून शिकयलें चेडूवांक मागीर 2 पाटी चेडूवांक रेडिओ प्रोग्राम आपण हाडले एक 2 प्रोग्राम दिले तांणी वय भजनेच वय रेडिओ प्रोग्राम पुरो टोटली तांगेले भजन मात नाही टॅलेंट्स पुरो तांगेले 2 पाटी ताका आपण हाडले मागीर आमी वृद्धाश्रम वचून थंय 1 घंटा प्रोग्राम दिले चेडूवां म्हणून खुशी जात ना वय ते शापास आपयला तांणी एक पाटी येऊ का वापस चेडूवां घेवन म्हणून 5 वर्स दाखवून 12 वर्स ते चेडूवां आसात थंय सो तुम्ही इतली पुरे करून घरकडे एक टाइम कशी ऍडजस्टमेंट मला मिगेल एक पाटी घरा काम जाता रे मला चेडूवाची की मिगेल व्हड चॅलेंज एकली इंजिनियरिंग शिकतास आणि एकली सेकंड पीयू कॉमर्स भितर आसा चेडू बुदंत आसाची तशें हांव तांगेल म्हाका चेड पडका म्हणना तशी तुमगे तशी मिगेल घरा काम जाल्ली कुडला मिगेल बामणा बिझनेस जिन्सा अंगडी सो तांकां हेल्प करता मिगेल घरा काम जाल्ली कुडा वांगडा वचून बस तांगेल ओटो कॅश पळोवन घेता बँका व्यवहार तांगेल कसल थोडे आसले ते पळोवन घेता तेज्या तर मागीर सांजे नंतर म्हाका थोडे फ्री टायम मेळटा तेन्ना हांव योगा भजन या बरं शिकता बचे ते शिकिल्ले मी ताजे म्हाका ते बालगोकुल म्हणे करचे एक आणि खुशी जाता ते वारा एक दिसता संसार चेडवा लोटो मस्त खुशी येता म्हाका म्हणता ना प्रति एक फील्ड अंताच माई मेन म्हळ्यार कसं गोतस वा मी बमणाले नी चेडवाल सपोर्ट वय कसले एक बैल मनशान कोरका जाला रे दादलो मनशान जेवचो म्हळ्यार रे करू जायना कष्ट जाता बट तांणी सपोर्ट केलेले निमित्त म्हाका प्रति एक ताजी जेला रे सकाळी म्हाका मस्त सपोर्टिव्ह जावन पेटेला तांणी पांक येतास मस्त ग्रेटफुल आसाची तुमगेल फॅमिलीक इतली सपोर्टिव्ह जावन आशिल्ली आणि सगळ्यांक हे एक इनिशिएटिव्ह म्हणले आणि तांणी पुरा तांगेल घरकडचे आशिल्ले बायल मनशाल टॅलेंट बायल मनशाल म्हणून इवन चेडू आले टॅलेंट्स मुखार हाडका आणि आमगेल समाजान तू कसला काही गुण ना टॅलेंटा म्हणून दाखोवच तसले एक प्लॅटफॉर्म यूथ ऑफ जीएसबीन दिला लाका खंडीत जावन फुल्ली यूज करका म्हणून हांव खंडीत जावन सांगच्या इच पावता पांक येतास वय चिके पांक येव चिके चिके ते बियू सोडतस ते वय काय नाही ते मेळता मेळता खत्तान मेळता ते यान एक ಸ್ವಲ್ಪ वेळ जावो ओके मागीर हांव पिट्टी घालता म्हळ्यार मूज येता ಇಲ್ಲ वय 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 ಮೂಜಲ್ಲ ते शापडतन त्या चिकेची बेंडशी ಓಕೆ ಮೂಜಲ್ಲ ಚಿಕೆ ಜಾವು पांक येता ಇಲ್ಲ पुरा गॉड मेल्ट पुरा सम तांडून घेतला आता या पिट्टी आम्ही घालून एक पटी हे करूया किरोयन मला जलतीतली ह्याला चिक्की उज्जू सान करी पिट्टी घालून समज एक पटी चाळका चिके चिके कुडकई खाऊच्या मेळका वय अशी पैसून जाल्यार कावे लाय जाता वय आता एक करबेसो सम फण्णा दे फण्ण घालू उज्जू चिक्की सान करी सान सान सानस वय आता तांबडी शे वय वय आइला आणि एक करबेसो सम फण्ण तेल घालची वा सो पुरा नारलेल तेलाची आमची गेलाल मेन मला नारलेल तेल लायका म्हणून वय वय कूड दाखवून आम गेला मलगड्यान सांगितलं चिके चढते घाल का दिसता त्याला पण ना मा वय वय मला त्याल घाल तितले रुची जेव चिकन चेरन दप वय आणि चढ काळ वरतय वय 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 2 मिनिट जल्ले ऑलमोस्ट जल्ले आता ससम घाले
तेल तापले वय चिके उज्जी गोडकर हां पटपट येऊ का समाज वय वय चिके पटपट जाता ना करबेव हे काण एक बाटलीन तू दोन सोडका वय बाटली जाता एक बरणी एक अंतु बरणी गाणं, तू वय काढू. वय वय मला या नॉनचीशा नाही हां. नॉनचे मणकेची नॉनचे वय मणकेची. वय वय तुम्ही अशी रंदईच म्हणून करू की दिसाक त्याची दाळीत या ಒಟ್ಟು आम्ही हां, चढतावत लाय दाळीत जाता, या वय, वय. चढतावत दाळीत या ಒಟ್ಟು लाय जाता परपर जातस वय वय करबेव घालतितले ना पुरंबोळू वय परंबळी जीवा काय चांग वय, वय, करबेव वय. पळत लाय कंट येईल का वय लायक वय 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 त्या कितली वेळ दवर कानी के शिजूक ना पुरो शिजला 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 वय ऑफ करचे ने आता काय पण्ण मारचे चिके पटपट जाओ जाओ चिके ना, वय वय, चिके ते- काळे वय कुरकुरी जाओ कुरकुरी वय जाऊ वय वय म्हणतात पुरा खाऊचो विषय अंत वय, कसले वय. सोडचा ना, ना ना, सांग ना. कर तर मी सांगते खावेत, वय, वय. पळाय लावून आणि जाता, खाऊची जाता, म्हणताना जाता. साधारण कुरकुरी जात असं वय वय चिके जाओ जाओ ना. काणा काय पण्ण गल्ला जल ते करबेवन सासमा पोरमोळ वय, वय, वय. लायक जाऊ का वानिकी हा पोर के पोर पूर्ण, आणि पोर करपला पोर वय नका पोर पोर घालता पण्ण वय गल्ला हंगा कम गेले करत्या कुडक रेडी जल आता एक कंप्लीट डिश दिसतस मग वय वय जल वय तजेक पुरंबोळू वय त्या पुरंबोळ, पुरा वय, सगळे वय. डिशाचे वय वय विंगड पुरंबोळ येता वय वय करत्या कुडक रेडी जल्ला आता आमगेला सो आमकां आतां गीत मायेन एक कराते कुडको कारकळचे फेमस रेसिपी सांगिल आसा नेक्स्ट रेसिपी रेडी जावन बेशाची आमी मेळटात तुमकां ह्या ब्रेका नंतर Looking for some awesome interior decor? Here is your choice. The Designers, a well-established and reputed furniture and interior designing firm. Conceptualized in 2008 with decades of experience in the field of manufacturing of variety of wooden furniture and interior work. Having variety ranging from in-house made furniture suiting local market demand along with exhibiting and representing international branded furniture and modular kitchen units. The Designers, Pujan Krishna Nikethan, Urva, Chilambi, Mangalore. Call 9886399007. वेलकम बॅक आफ्टर द ब्रेक एक रुची जावन आशिल्ली टँगी स्पायसी डिश तुमी पळयल्या कारकळची स्पेशल करात्या कुडको आता नेक्स्ट आमी कसं रेसिपी तांणी दाखयताच म्हणून पळोवया सो कसं माय नेक्स्ट रेसिपी आता नेक्स्ट हांवें स्प्राउटेड मुगाचे एक रंदय या चपाती काही जाता शिता काही जाता दोन्ही काही जेवची तसले आणि इजी आणि हेल्दी Healthy, वय वय. ताका जेवक जेल्ले ಐಟಮ್ ಜೀರಾ ಕರ್ಬೇವು ಮಿಟ್ಟಾ ಪಿಟ್ಟಿ ಟೊಮೆಟೊ असं पूर शिंदिले किरलायल मूगू मागीर लसूण सಣ್ಣ सಣ್ಣ कट केलेले नारळाल तेल पियावू थोडे गरम मसाला टेस्ट हाक आणि मिरसांगे पिट्टी आणि हळदी पिट्टी स्तुती तांगेला हाडलेला हांवें फस्ट तेल घालका मेन कसं म्हणल्यार अंदे तेल कितले लायक चड घालताची तितले टेस्टी जाता वय वय तशी तेल घालले फस्ट तेलचे के होऊन जावो मागीर तांतू भितर जिरी घालका म्हणजे एक नॉर्थ इंडियन वय वय नॉर्थ इंडियन म्हणता वय चढतावती कसं म्हणारे त्या रंदे हांव करताच पळय तशीची विंगविंगड आयटम घाल करताची कडगे वट करताची बारी लायची तरणी कडगी वय तरणी कडगी म्हणल्यार यांची सेम आयटम पुरा घालचे आणि कडगी घाल एक विजिल काढचे कुकरात कुकरात करचे वय तरणी कडगी चपाती वट खावचे चपाती वट खावचे ते
चढतावत कसं म्हणा बेंगाली त्यांना सण हा, हा. तांक जेवणाक चपाती वट एक सब्जी वय, म्हणजे वय, exactly. वय तशीच सेम तांगेले आयटम ऍक्च्युअली आणि आमक टिफिन करच्या वय, आम्ही वय. थिंक करता वय. सगळ्यां तसा लांग पुरा मस्त लायक रेसिपी कडगी वट बारे लायचे आता कडगी मूग विंगड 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 वय, टेस्ट वय, येता ना वय, वय. आजी टेस्ट बिंगड वय, येता वय. कडगी वट घाला त्याक मंचुरियन टेस्ट येता वय वय सो असल रेसिपीज मस्त हिट जाता आमगेला तिता म्हळ्यार चरतावती वय. चपाती टिफिनाक, टिफिना वरतालांक वय वय आमगे ते चरडू भारी प्रीती आहे. आणि हे स्प्राउट्स आणि मिक्स स्प्राउट वय एक वय दिसता ना कोरेत हांव चढतावती मुगाचे करचे मुगाचे. मूग इष्ट जाता वय, चरडूवांक आता पण्णा फस्ट जीरी घाल्ले ठीक आहे जीर पटपटे का तुम्ही खंयचे बेसिकली तुम्ही होड केलेले मिगेल गांव सुरतकल सुरत वय सो सुरतकल मिगेल दुकानदार लहान आयुर्वेदिक डॉक्टर जेवण वय शिकायचे वय ओके वय हां हां सो तुमगे चाइल्डहुड पुरा पुरत सुरतकल वय गांव ऍक्च्युअली पुंजाल कट्टम हां, आन आणि परत थंय थंय आशिल्ले आशिल्ले. बट हांव जेत्ताना आम्ही सुरतकला येवन रबिले तुम्ही चानासून दुकानाशी वर्सटाईल की पुरा ऍक्टिव्हिटीज वय. मस्त ऍक्टिव्ह वय वय ऍक्टिव्ह मस्त खुशी नाटक तांतू भितर परत स्कुला सनपणार डान्स तांतू बरा मस्त इंटरेस्ट आशिल्लो म्हाका तुमकां दोग जाण डू असं म्हणल्यार तांकां अशी प्रोत्साह दिन दिला तुमगेल्या दिला मणकेची दिला मस्त टॅलेंटेड आमगेले वय तुम्ही जीपीएल आणि येवचेस की जीपीएल आयलेच की ना हे पटी याच खंडित जावन खंडित येता. फेब्रुवारी 14 15 16 सह्याद्री ग्राउंड सार जावचेस जीपीएल इट्स ओनली फॉर जीएसबीज तस जावन सक्कड जीएसबीच्या ना येऊ का आमगेल समाजात सक्कड जणांनी यान तू पार्ट घेऊ का म्हणून हांव सांगच्या इच पावता तुम्ही आपय तर येवचेच न्ही खंडित येच आता नेक्स्ट जीर चिकेची अंजायतला पटपट जत्तस आता पियावा कोचोल घाल का मेन अक फ्लेवर असचे पियाव लसूण तज्जेच एक नमने परंबोळो साधारण सक्कड इंग्रेडियंट्स गुड फॉर हेल्थ वय, वय. कसले ना. मागीर होम कुक्ड फूड वय, म्हळ्यार वय. हेल्दीची आणि त्या स्प्राउटेड म्हळ्यार बारी लायक जीवाक वय आता हांव पियाव घालला पियाव घालताना लसूण घालता सಣ್ಣ सಣ್ಣ पीस कंद वरला म्हणजे तोंडा खावच्या म्हणल्यार वय, रुची वय, लायक जाता जाता, म्हळ्यार वय, कतेर जावन तुमकां चेडवान हेल्प नी करचेस की चॉपिंग करताची. कटिंग चिक्की उज्जू सान हां सो ते पिंक जावन मस्त तांबडो करू ना तू यारांदे येत पियाव म्हळ्यार त्या यारांदे अजिओटो स्प्राउटेड अजिओटो खावच्या मेळका मेळका वय आता चिके भज्जो एक 2 मिनिट म्हळ्यार त्या लोसणे चिके हरवसाणी वय वय उचकान लसूण मान घालचे ಲೋಸುಣ ಪಿಯಾವು ಜೀರೆ ವೈ. ತೀನ್ ನೈ. ಬಗ್ಗಲ್ ಅಲ್ಲಿ ಗಲುನ ನಾ ಅಲ್ಲಿ ಜಾವಕ ಮುಣ್ಣ कोणाक ಅಲ್ಲಿ ಇಷ್ಟ असला त्यांनी घालेत वय जिंजर गार्लिक पेस्ट घालेत बट हांव कसं करत म्हळ्यार म्हाका सण सण कुडको पडटा लोसुण वय मेळका म्हणून सांगून हे चिकेची तांबडी जेल्ली कोडले मागीर ताका टोमॅटो घाली आमी तुम्ही पुरा नमण्याचे डिशेस करताची वय. नॉर्थ इंडियन साऊथ वय, इंडियन पुरा पुरा करता. मिक्स वय म्हळ्यार मिगेल बमनाक ओल्ड स्टायलर ಅಂತ ಇಷ್ಟ इष्ट जाता वय जाता. चरडू असल पुरा इष्ट आता जाता साधारण वय त्यांची ट्रेंड चलतस वय. त्याच खातीर आमगेल वसरी म्हणाले प्रोग्राम केला पुरा नमण्याचे रांदप आमी हांगा कोर दाखयताची विक्षकांक सगळ्यांनी नोट कोर त्या ट्राय कोर नम वय. सांगका म्हणून तुमकां कशी कम्फर्टेबल आसना वय आमगेल वसरी म्हाका काय ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ मिगेले घर कट रांदप केला म्हणजे जातस हांव आणि तुम्ही नवे म्हणे म्हाका दिसता थँक्यू त्याच खातीर हांव सांगचें म्हळ्यार आनी काही 9 जणांक पुरा येऊ का येवं का, मुखारी टॅलेंट्स हिडन टॅलेंट्स पळय भायर येऊ का इतले लायक एक प्लॅटफॉर्म आसा न्हू मै वय मस्त जन असं चमकेला रांदप करताल बट मुखार येताल जन उणे त्यांनी परत येऊ का म्हणून सांगून कॅमेरा शाही आणि कसले वय फील आची. करू नकाची म्हणून इतली कम्फर्टेबल जाऊन करतस आणि पळयाची काय भई ना येयाची खंडीत जाऊन आणि प्लस जीपीएल आम तुझ्या रे आमकां मस्त नमनाचे टॅलेंट्स दाखोवच्याक हे आसा ह्या फाटी आमी फ्युजन बँड म्हणून एक करतासाची आं. तातूंत कसं म्हळ्यार भजन डिवोशनल सॉंग्स एक रॉक स्टायलार करचे आं. तातूंत कसं म्हळ्यार आमी एक ऑडिशन करून पुरा चेडवांक प्लॅटफॉर्म दिला म्युझिक इनवॉल्ड आशिल्ले सो इतले लायक आमी ऑपॉर्च्युनिटीज दितना सगळ्यांनी युटिलायज पार्टिसिपेट कर का मेळ्ळेल चान्स सोडून नजे वय, लायफा वय, भितर केन्नाय करेक्ट आता याची के बजेट येयला आता हांव टोमॅटो घालता म्हळ्यार टोमॅटोची केची मोव जावका मोव जावका. वय वय आणि या ರಂದೈಜೆ कसं म्हणा रे मूग ಅಂತೂ ಡೈರೆಕ್ಟ್ घालना आम्ही कोरेक ओके. नातला मूग आम्ही शिजवून दवरला रे तंत अनेक बेनिफिट अस मूग शिजेल उद्द असतं ना त्या सारू ताचे हिंगा उद्द आणि तरण मिसळून घाल सार केला रे लाय जाता. भारी रुची सूप शे पिवच्या काय जात वय, वय वय. मस्त तरण मिसळून लायक एक आयडी दिला वय.
ते शिजोवन ताजी वाण उदक घालका वाण घालका बाई मूग वाण घाल न्हू हे त्या रंदे यूज करत मी आज हांव तशी हाणी डायरेक्ट रंदे तुची आणि तू घालतास मूग ओके सो सकाळची खाणाक तुम्ही ही रांदे केल्यार दनपारा सारू गेले बाई सुलभ झालं वय सुलभ झाले एक लायक टिप दिला माये ना आणि बारी रुची जात सारू चण्या सारा पैसे मुगा सारा केलाय जात हिंग घाल न्हू लसूण घाल नाही तुम्ही स्प्राउट्स आणि कोर्न दवरल्यार कशी फ्रीजर आण तू स्टोर कोण दवरत की स्प्राउट नाही कोण दवर येत हांव चढता ते कसं मला फ्राय करची म्हणजे आज सकाळी तिंबत घाल so fresh म्हाका मला प्रत्येक फ्रेश जाऊ हांव मिस्सांग जाल्यार तशीच सुरेरे बजून दवरची क्रम ना मला ताजी पण बळवत म्हणून correct. प्रति पटे रंदे करताना फ्रेश मिस्सांग काढ बजूच्या बाई ताजी टेस्ट विंगड येता बाई ते बजून दवरले कुडले ताजे फ्रेशनेस वता वय केलेव कडेन म्हणताची तू केला म्हणजे जाय ना मला मोस्टली हेच पुरा steps वय आता हे बत्तस आता मी एक कची घालया पिट्यो पिट्यो. वय सुरे थोडे हळदी पिट्टी घालता मिसांगे पिट्टी तिका जाऊ का म्हणून जाला रे ठीक आहे चढती वय चढते घाला जाला पुरा स्तुती मसालाचे वय. पिट्यो दिसता तुम्ही यूज करची ना ते कलर्स पुरा लायक येतात ताजे ते ती त्या पुरा या, समाजाला निमती पुरा मेळ नेता वय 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 थोडे मिसांगे पिट्टी घालता मला ते मूग वय, चिकेची चिकेच्या गोड वय, ना वय. ना घालला रे पियो भत्ता वय, वय, वय. चिके उगी भजून येता तेव्हा एक लायक टिप थोडे त्याल घालेत की म्हणून दिसतस हा, मला आणि के सुकी ಸ್ವಲ್ಪ शिजल, वय नाही नाही आणि के थोडे टेस्ट लायक येऊची खातीर ओके. थोडे घालता त्याला मला रन पाकेत नाही कसं मला त्याल त्याल, मीठ वय. पिया पर समान समा पडला रे वय रुची लय रुची चढ- लाय जाता चिके आणि चपाती लवची म्हणतात ते आणि वय, वय. लायक टेस्ट आहेत ಕೆಲವು ಜನ कसं म्हणा पिचपिची शेजाव का वय रंदे वय मूग घाले वय ते तुम्ही धुवून त्याची साली काढच्यास की वय साल ಏನ್ ಕೊರ್ನು हा वही रही उदका तिंबैलारी वत्ता साली आता अंतू थोडे थोडे साले असले साले, मला त्या वाढले. पुरा ಏನ್ जायनी ते कसला म्हणा रे आम्ही हें करनी ना शिजयताना वय. घातला रे अशी उद्दा घाल शिजयताना ते वैर येऊन वैर येता, रप्ता त्यात आम्ही काणू हें करू सो जाता ते एक ऍडव्हान्टेज वय, वय. ओके मागीर आनी तेका एक सॉल आसा ओडणी ते विटामिन म्हणून वय वय विटामिन वय. ऍक्च्युली साली ಒಟ್ಟು खाल्यार वय, लायक लायक, म्हणतात वय. ಪ್ರತಿಯೇಕ ಇವನ್ ಆಪಲ್ ಅಂಜಲ ಕೆಲವು ಚೆರಡು ವೈ. ಸಾಲಿ ಖಂಡಿತ ಜರ ವೈ. ತಂತು ಬಿತ್ತರ ಸಲ್ಲೆ ಬಿತ್ತರ ಅಷ್ಟೇ main. ಅಷ್ಟೇ ಮೇನ್ आता हे मूग घालले आणि आम्हा उद्दा घालता ओके मटकी येता पळा ते तितल्यान अशी करू जाता वय म्हणजे ಮೂಗು ಮಟ್ಕಿ ವೈ. ಚೋ ಎಂತಕಲ್ ಚರ್ಣ ಪೂರೆ ಒಟ್ಟು ಗಾಲ್ನು कोरेता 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 आणि ಚೆರಡು साधारण गरम मसाले ರಂದೆ वय मला इष्ट जाता वय आता कितले चंद कलर आहे पळा व्हाईट ऑरेंज आता शीत शीतची वय आणि आम्ही दाखवून दवरला रे ಸ್ವಲ್ಪ जायता येईल मला मस्त पातळ वय. नाही चिके वय नाही चिके ड्राय Just चपातीक दोरची चपाती तशी, वय दोरची correct तशी वय दोरची वय तशी. Perfect आता इरण तेजल तुमक जाय म्हणजेला कोथंबरी पाला घालत वय रे वय वय, वय. आमगे ते चढवा मस्त इष्ट जाय ना हा, कोथंबरी पाला ओके, तशा नाव ते घालची ना जस्ट खाली इतलेची याला एक मुगाचे वय फ्लेवर वय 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 आणि कलर पळक ना वय खुशी जाता वय पळयतानाची कलरफुल आणि हेल्दी वय त्याला स्प्राउटेड मुगाರಂದೆ आणि कारात हाकपडको दोन्ही रेडी जाला हांव लेखता आशिल्ली आजूट एक चपात असल्या लायक आशिल्ली म्हणून मागीर त्यावेळी रेडी करून हाडला आता हांव लायक करून खाता तुम्ही निमगूची होड की हांव हाडची होड वय लायक जालें सो कंप्लीट एक प्लॅटर रेडी जाला रांदे ಇನ್ನೊಂದು चनी चपाती एक होलसम मील हांव खावन पळयत कशें खंडीत लायक जात म्हण दिसता कलर आनी पळयतना समजायला सुपर बस आणि हें त्या वेळी मिरसांग म्हाका दिसताच तांत भितर त्याची दोन हांव ताजे वांगडा खाता एक मिरसांग आनी ते मेळ ना येयलाच पळय लायक वय ते वय तीक जाय ना अंतुशी मी सांग जाणू. वय वय म्हाका खंडीत दिसता सर व्ह्युअर्स पळय तोंडा उद्दा येवन आसा पळय पळोवनूची खंडीत ट्राय करून पळयत असेल रेसिपी आमा खाता जाय, पुराय मस्त लायक जाला कुडक्याचे ते हेंच पळय फ्लेवर आनी टेस्ट मस्त वेळटय तोंडान तूं आसता म्हणटना अशीच पळय काही एक पटी येवन तोंडा भितर घालून गोळान बसय तितलें लायक आसा उलोवचें मस्त कश्ट जातास म्हाका तितली तोंडा उद्दा भरतास या एक वार ते तुम्ही दवर येत वय. वय काय जाय
फ्रिजांत दवरका म्हणा. फ्रिजांत दवरका म्हणा 2-3 दिवस भायर दवरता म्हणा पांक कळलं ना तसे ಅವನು काय ತೊಂದ್ರೆ ना ओके. सो मस्त एक लायक रेसिपीज दोन्ही व्हेरी टेस्टी आणि मस्त लायक आशिल्ले. डब्याक तू घालून दिवच्या एक लायक रेसिपी दिला मागीर आणि कोणा कराती जाय ना पळा तानी खाता कराती म्हणून कळे कळना वय वय. सो थँक्स मस्तू आईलका कारकळ कोण हांगता येवन आमके इतला एक रेसिपी ट्रेडिशनल ऑथेंटीक रेसिपी आमकां कशी कोरेत म्हण दाखोवन दिलेल्या हांव गीत मायेक खंडीत जावन धन्यवाद सांगता. आणि वीक्षकां सगळ्यांनी पळयता राबूका कमेंट्स दिवका आणि हांगा येवन मायेन सांगील म्हणकेची विदाउट एनी स्टेज फियर हें प्लॅटफॉर्म युटिलायज करका म्हण हांव सांगून घेता. गीत मायेक मस्त धन्यवाद अपास येयाची आमगेल वासरीक आणि अनेक रांदप कोण दाखयाची अवकाश दिलेला यूथ ऑफ GSB तुमकां मस्त धन्यवाद. खुशी जाली म्हाका. थँक्यू सो मच.